बिस्मिल्लाह अर्रहमान अर्रहीम। मुअज़्ज़ज़ नाज़रीन अस्सलाम वालेकुम। मैं हूं आदिल जहांगीर। वेलकम टू इन्फो एट आदिल। नाज़रीन, तुर्क ड्रामे जहां मुसलमानों को उनकी आलीशान तारीख से रोशनास करवा रहे हैं, वहीं इन ड्रामों में कई तारीखी किरदारों को शामिल करके उनकी अजमत की अक्कासी की गई है। और हमारी आज की वीडियो का मौजू नई तारीखी तुर्क सीरीज ओयानिस बोयोक सेल्जोकलो में शामिल एक अजीम तारीखी किरदार निज़ामुल मलिक तोसी हैं। निज़ामुल मलिक तोसी कौन थे? सल्जोक तारीख में उन्हें क्या मकाम हासिल था? निज़ामुल मलिक तोसी के हालात ज़िंदगी और उनकी शख्सियत के हैरत अंगेज पहलुओं पर बात करने से पहले, अगर आप हमारे चैनल पर नए हैं तो हमारे चैनल इन्फो एट आदिल को सब्सक्राइब करें, ताकि आपको बिलखुसूस इस्लामिक हिस्ट्री और बिलउमूम दुनिया भर की मुनफरिद मालूमात मिलती रहें। नाज़रीन, निज़ामुल मलिक तोसी का पूरा नाम ख्वाजा अबू अली हसन निज़ामुल मलिक तोसी था। वो 10 अप्रैल सन 1018 को ईरान के शहर तोस के एक छोटे से गांव रदकान में एक दीकान घराने में पैदा हुए थे। उनके वालिद अली इब्ने अश्क गजनवी सल्तनत में खजांची थे। ताहम जब 1040 में एक लड़ाई में सल्जोक तुर्कों ने गजनवियों को शिकस्त दी और खुरासान को फतह कर लिया, तो अबू अली हसन के वालिद गजनी चले गए और बाद में सल्जोक सल्तनत के मातहत अपनी खिदमात सरंजाम देने लगे। ख्वाजा अबू अली हसन को सुल्तान अल्ब अरसलान ने तख्त नशी होने के बाद अपने वालिद चुगरी बेग की सिफारिश पर वजीर सल्तनत मुकर्रर किया था, और यूं वो सल्जोक सल्तनत में निज़ामुल मलिक के नाम से मशहूर हुए, जबकि तोसी उन्हें उनकी जाए पैदाइश तोस की वजह से कहा जाता था। नाज़रीन, निज़ामुल मलिक तोसी बचपन से ही बहुत ज़हीन और कई खूबियों के मालिक थे। अपनी जहानत से इंतहाई कम उम्री में ही कई उलूम पर उबूर हासिल किया। सल्जोकी अहद में वजारत उज़्मा के ओहदे पर फायज हुए और उस अहद के तमाम कारनामे निज़ामुल मलिक तोसी के 30 साला दौरे वजारत के मरहून मिन्नत हैं। ये अहद सल्जोकियों का दरख्शां अहद और तारीख़ इस्लाम का अहद ज़री कहलाता है। नाज़रीन, सुल्तान अल्ब अरसलान जो एक मुजाहिदाना सिफ्त रखने वाला बादशाह था, उसने अपने कमसिन बेटे मालिक शाह अव्वल को निज़ामुल मलिक तोसी के सपुर्द कर दिया था, ताकि वो उसकी तरबियत करें और असरी उलूम की तालीम के साथ साथ हुकूमत करने के ढंग भी सिखाएं। उन्हीं दिनों गर्जिस्तान की एक मुहिम पेश आई, जिसके लिए फौज को निज़ामुल मलिक तोसी की सरबराही में भेजा गया। गर्जिस्तान वालों ने हथियार फेंक दिए और मुस्लिम फौज की शराइत पर सुलह कर ली। जॉर्जिया के बादशाह बुकरात की एक भतीजी हेलिना, जो एक हसीनो दिलकश दोशीजा थी मगर राहिबाना जिंदगी गुजार रही थी, निज़ामुल मलिक तोसी को पसंद आ गई। ख्वाजा हसन निज़ामुल मलिक तोसी उस शहजादी से शादी करने के ख्वाहिशमंद थे, मगर हालात के बरक्स उस शहजादी हेलिना को सुल्तान अल्ब अरसलान से निकाह के लिए मखसूस कर लिया गया और शहजादी को अल्ब अरसलान के निकाह में दे दिया गया। कुछ अरसे बाद एक गर्जिस्तानी शायर सुल्तान अल्ब अरसलान के दरबार में आया। उसने एक कसीदा सुनाने की इजाजत तलब की। सुल्तान अल्ब अरसलान ने इजाजत दे दी तो उस गर्जिस्तानी शायर ने इंतहाई वायात अंदाज में शहजादी हेलिना और निज़ामुल मलिक तोसी की किरदार कुशी की, जिसके बाद सुल्तान अल्ब अरसलान ने इस शर्त पर शहजादी हेलिना को तलाक दे दी कि वो निज़ामुल मलिक तोसी से शादी करे या गर्जिस्तान वापस चली जाए। शहजादी ने वापस जाने से इस बिना पर इनकार कर दिया कि अब मेरी वहां पहले वाली इज्जत नहीं रहेगी, और ये कि वो खुद को मुसलमानों में महफूज व मामून समझती है, लिहाजा उसने निज़ामुल मलिक तोसी से शादी कर ली। सल्जोक सुल्तान अल्ब अरसलान ने निज़ामुल मलिक तोसी की सलाहियतों का अंदाजा लगाते हुए वजारत का मनसब उनके सपुर्द कर दिया। नाज़रीन, ख्वाजा हसन निज़ामुल मलिक तोसी ने सुल्तान अल्ब अरसलान के अहद में ऐसे जौहर दिखाए कि तहजीब व तमद्दुन और उलूम व फ़नून की हज़ारों शमें रोशन हो गईं। उन्होंने मुल्क के गोशे गोशे में मदारस का जाल बिछा दिया
اور سب سے بڑا اور اہم مدرسہ بغداد کا جامعہ نظامیہ تھا، جس کی تعمیر پر بے پناہ سرمایہ صرف کیا گیا، جو آج بھی بغداد میں موجود ہے۔ اس مدرسے نے بڑی نامور اور تاریخی شخصیات پیدا کی ہیں۔ امام غزالی رحمۃ اللہ علیہ اسی مدرسے سے پڑھے ہوئے تھے، جبکہ سلطان صلاح الدین ایوبی نے بھی اسی مدرسے سے تعلیم حاصل کی تھی، اور باؤ الدین شداد جو ایک مشہور اسکالر اور عالم تھے، صلاح الدین ایوبی کے ساتھ اسی مدرسے میں علم کی روشنی سے منور ہوئے۔ ان کے علمی و ادبی کارناموں کی طویل فہرست کے ساتھ ساتھ مذہبی اور دینی خدمات بھی بے شمار ہیں، اور رفاع عامہ کے کارنامے تاریخ پر انمٹ نقوش ثبت کرتے ہیں۔ نظام الملک توسی کی تحریر کردہ کتاب سیاست نامہ کو انتہائی شہرت حاصل ہوئی، اور اس سے آج بھی استفادہ حاصل کیا جا رہا ہے۔ اس کتاب کا ترجمہ دنیا کی کئی زبانوں میں ہو چکا ہے۔ ناظرین، خواجہ ابو علی حسن نظام الملک توسی کی وفات کے بارے میں متضاد آراء پائی جاتی ہیں۔ کچھ مورخین کا کہنا ہے کہ ایک دن مالک شاہ اول، جو پہلے ہی ان کے خلاف ہونے والی محلاتی سازشوں سے دل برداشتہ ہو رہا تھا، اس نے نظام الملک توسی کو وزارت سے معزول کر دیا، اور معزولی کا حکم سننے کے بعد نظام الملک توسی واپس بغداد جا رہے تھے۔ بعض کہتے ہیں کہ وہ مالک شاہ اول کے حکم پر ضروری کام سے بغداد جا رہے تھے کہ اچانک ایک درویش نے ان سے دادرسی چاہی۔ شفیق و مہرباں نظام الملک توسی نے دادرسی کرنے کی خاطر اس درویش کو اپنے قریب بلایا، مگر وہ درویش کے روپ میں قلعہ الموت کی طرف سے بھیجا گیا ایک فدائی بہروپیہ تھا۔ اس کا وار خواجہ حسن نظام الملک توسی کے لیے جان لیوا ثابت ہوا۔ خواجہ حسن جاں بر نہ ہو سکے اور اپنے خالق حقیقی سے جا ملے۔ ان کی وفات پر پورا عالم اسلام غمزدہ و اداس ہو گیا۔ نوحہ گروں نے نوحہ کیا اور مرثیہ لکھنے والوں نے مرثیے لکھے۔ بعض یہ بھی کہتے ہیں کہ ان دنوں شیعہ سنی مناظرے ہو رہے تھے، جن میں مالک شاہ اول اور نظام الملک توسی بھی بنفس نفیس شریک ہوتے تھے۔ خواجہ حسن بزرگ نظام الملک توسی کا قتل بھی اسی سلسلے کی ایک کڑی تھا، اور جس دن ان پر حملہ کیا گیا اسی دن مالک شاہ اول پر بھی حملہ کیا گیا، اور مالک شاہ اول کو بھی نشانہ بنایا گیا، مگر مالک شاہ اول پر حملہ کامیاب نہ ہو سکا اور وہ بچ گیا، جبکہ مسلمانوں کی عظیم سلجوق سلطنت کے وزیر سلطنت خواجہ ابو علی حسن نظام الملک توسی شہید ہو گئے۔ ناظرین، اسی امید کے ساتھ اجازت دیجیے کہ آپ کو ہماری ویڈیو پسند آئی ہوگی۔ ملتے ہیں بہت جلد ایک نئی تاریخی معلوماتی ویڈیو کے ساتھ۔ دیکھتے رہیے info@adil۔ اللہ رب العزت آپ کا حامی و ناصر ہو۔